सिंध के नामवर फनकार शमन अली मीराली के भांजे के कतल वाक़े के खिलाफ आल सिंध संगीतकार एसोसिएशन की जानब से एहतजाजी रैली निकाल कर अवामी प्रेस क्लब रतोडोरों पर पहुँचे हैं आए मजीद उनसे बातचीत करते हैं कि उनका क्या कहना है और क्या मतलब है असाजो तमाम बेहतरीन फनकार असो उस वो असाजो शमन अली मीराली जे भाणेजे सा ही जो नाहक जुल्म हिकु इंसान जो न पर पूरी इंसानियत जो क़तलु आहे हुनखे बेगुनाह तशद करे शहीद कयो वियो आहे को बि असुलु गिरफ़्तारु न थियो बेगुनाह वठी अचे बिहारनि तां गिरफ़्तार जेके गुनाही आहिनि उन्हनि खे गिरफ़्तारु कयो वञे हीअ अमुन जो आहे जंग नथा करणु चाहियूं अस रोडन दे आया प्रेस क्लब से आया जाते हर जगह धरना भी हड़ा एतजाज़ कहते चार दोस्त कड़ाए वीं अस फनकार मजलूम आए जंग असा बहर तुम बहर जंगी मजलूम सा, जंग सा अस ड दर्द लिकाय तमन में खुशी में तेहर के मुस्कुर मार् भी अस इंसाफ आयो इंसाफ ना अल्लाह का रब बेनिया हो रहमत लालमी माता त वाहिदल कहार बि आहे तव्हां बेगुनाह ज़ुल्म था कयो ज़ुल्म बंदि कयो असांजो एतिजाज बि आहे अपील बि आहे अर्ज़ु बि कयूं था हथु ॿधी सिंध जो ए आई जी हुजे वॾो वज़ीर हुजे एस पी हुजे चइनि सूबनि जा جو जो न हिक ज़िले जो, जो न पर पूरनि ज़िलनि जा शमन अली मीरा जे कातलनि जेके हुनजे भांडियुनि सां ज़ुल्मु थियो आहे उन्हनि खे गिरफ़्तारु कयो असां सिंध संगीत ऑल सिंध संगीतकार एसोसिएशन पारां असां एतिजाज कयो आहे उस्तादु शमन अली मिराली साहिब जे भाणे जेके बेगुनाह क़तलु कयो वियो आहे ऐं हुन नसली उहे गिरफ़्तार कोन थिया आहिनि गिरफ़्तार कयो वञे ॿी सूरत में असां एतिजाज जो दौरो अञा बि वधाईंदासीं छो जो असां थी आहे पारां सिंध संगीतकार एसोसिएशन यहाँ पे आल सिंध संगीतकार एसोसिएशन के रहन की बाजी सुने उनका यह कहना था कि आई सिंह सिंध और दीगर आला हुकाम शमन अली मीराली के भांजे के कतल वाक़े का नोटिस लें और जो असल मुलज़मान हैं उनको फौरी तौर पर गिरफ्तार किया जाए कैमरा टीम के साथ मुजफ्फर अली एच एन एन न्यूज़ रतोड़ेरो